ए दीदी एगो बात पूछी। रउआ जे इतना जे चाव से खात नहीं हो जे ससुराल में खात हो कम की ना? नमक छिड़का निक ना बा माई ओ अभी खाने खाता रू कबे के खात नहीं रौरा मुंह काहे चलावत नहीं? मुंह चलावत नहीं कि पूछ महतारी कबे का बनल बटे महतारी हमके ह एक गुदा तोर पतो ही निकले वाली महतारी ई पीस हम ना खानी रे बुचिया आई हो दादा बंदर छिड़का कोना के तन के छिड़का बस तनी हम मिला दमन ए मम्मी रे आ गौवा बदल गइल नानी के ना हां अब सब पैसा वाला हो गइल बाटे देखो त सवारे ईटा के बन गइल बा देखै हाय देखे झिंगुर मामा कहने घरवा बनल बा देखो बनल बा हउए बनल झिंगुर मामा ओदे का बनल बाटे हां देख याद बा एक बार गोल ना तोर मामा पी के उल्टल ना एगो बुलबुल देख हम नानी के छोड़म ना नानी मौसी के देले बिया नु नाक में के हां आ तोरा के ना के देले तू पे का खाएलू महतारी ही अब का करी जब नहीं खे देले तो मौसी के का ले जा पहुंचा देला तारा के कुछ ना पूछे ले चाहे दे एबे हम तो सब कुछ कह के धर तोरी मौसी के ढेर न लइका फेका बाना सा तू तो हमारा अकेले न बड़ी से ही से यही से हमरा के ना देबेले हमरा के ना मारे ले द काम कर मुहे पर देखिए चल एगो बकरी मांगी बकरी हां आ कम हमरा के एगो नथुनी कीन हां नहीं तो फायदा कोनो बात नहीं हम नहीं खिलौड़ा त हमर लड़की लड़के त पहिन ननियरा ले आ सुन खैला पीला से ला जाइल ना जाला आ साड़ी झूठिया के नानी के लेली हम कहनी साड़ी नत ले ओकरा के साड़ी ओकर भी होई ना मामी ना दियो अरे अरे महतारी एगो तो साल भर की बात जा तनी एगो ओके लुगो फाटा ना देई त का देई हां का दे चल चल हे मामा के घर में भेंट कर ले जा चल तब चल जा अपनी घर में चल बड़की भौजी गोल लागत नहीं खुश रही प्रणाम मामी नहीं हो छोटकी भौजी प्रणाम मामी रौरे के भगनी हम गोल लागत नहीं जी। का हाल बा कुल का बनता हो बड़ा चटपट लागता है पहले बोलू सब जान तिलावा परता तिलावा हम के नीमने टाइम पाइल बन ना माई ये टाइम पर जाए तो साल भर की बाद जोरा खा ले तनी बेरा बेरा पर का करी साल भर की बाद आवत तनी न जानलू जा कने के तरी माई मातारी है भेंट कोले बोलतनी अरे जानते न पहले का खा के नहीं खी रात के आ भाई बाप के तनी चिल्ला के ना बोलल जाला जानलू नानी गांव में आइल बे ये से खोला है ना ठीक बाटे भौजाई लोग जातनी ठीक ना अच्छा पेटवा खाली क के आइल तू बनी त छिनार हो खिलाड़ी हो पेटवा खाली कर के आइल बनी कि जाई भईवा भती जगह त हड़ा हमर खाई तो जलिया खाना अपन भईवा का खा के तू हो आइल बड़ू नहीं यही जाता यहाँ नानी की है आई तिलवा पर के रखल रही है ठेकुआ बना के लिए बनी ओया जाए काने ठिकवा रख आई खूब मुस्की आली खूबे तिलवा आ तनी लगा ले तिलवा दी हो ई कौन मामी जहां में खिचिन हो अरे इहो हमनिए का दर दे धई जा तब तो हम आई तिलवा पर आता जगह चुप ना रहो तिलवा पर तड़ी जे नया नया कुछ चीज करते जे त जइहो खाए अपनी घरे खाई जे कोनो कुछ को दिया स नानी नानी चटक चटक नानी ले कहे के बनवावे के खुद हमार माई देखे रिस्की केतना मोट बिया खइले पियले से चटक मोटक त खइबा ही करेले आ ढेर दिन के बाद जाता नहीं नैहर में ननियरा जाता इस त मुर्गा मछली मेरी बे करी मिलबे करी तो बका जल्दी जल्दी चल जाओ करी बात से खा के आ निकल जाई कि रहल जाई अभी रहल जाई चल एक महीना रहल जाई तब सिचनी करे के टाइम होई त चलल जाई ठीक न केवन के गोरु चौवा बाया बाल बकरी बाटे चल ताला मार के आइल ही बन जाए तो अब करे नहीं हवा कुछ को तोर पढ़ाइयो तो छूट जाई पढ़ाइए छुट्टी तो छूटो चल एने मुर्गा चापल जी इहो बात सही है कते लइकिया घरे कहां मिलत आटे खाए के अपन यही जा खाइल जाए पियल जाए ऐसे रह जाए नैहरो के तनी भात तू तावा ही ना कि लहसुन प्याज छीले तो तनी झाड़ू मारू लगा के फ्रेश रखी ई सब बुझाई चाकू एही जे बा ऐसे ही मैं छिलकोई छिटाइल बा आ पड़ी खाना पीने में त गारे दिहन त कहन कि ही भुला गई नहीं हो याद ना पड़ल त हई ना भइल त हौ ना भइल अरे जौन काम कइनी ओकरा सफियाना से क के ओने साइड में हटा द हैं ताकि निक लगो एगो दुगो आदमी आ जाई कोई बहरिए से तब बोली के ना बोली आई का होते नु बाड़ी हमनी के न एकदम जीव हमारा उन जाली भाई दादा अहन त कैसे रहियन कैसे का करन अकेले आवत के दुकेले आवत हम त बुझाते नहीं कि हम का करी आवे त बुझाला के करे घर में चलती चली हे दीदी सुननी ही हां
का हो आओ तेरे नमल की नी से ठाइन हमनी के ये तो शौक में बैठल बानी ये कनिया ये से तो हम शौक में बैठल बानी जान जा बुझाता नहीं कि हम का करी का ना करी के दूसर की सास नु आओ तरी न के जना मत सासू के संगे एगो और सास तो छोटी गो बाड़ीन कनिया हम का कहीं देखैलु कतना कतना माई बेटी खाली सन भी कतना दिन कोनी के गोइले भइलटे हो 10 से 15 दिन होते बा फिर गिरत आई जाई हमनी के बहन जे तो बुढ़िया लियावत ये नून भात और कच्चा बथुआ बनावत ये हाड़े मांस बेटिया नु आवती है बेटिया आवत तो बनबे नु करी नी मां बाउर कतना बढ़िया गुल्लू मुल्लू आए रहे जे हये दे हो गइल बटे बनावत ए कन्या देखिए ना एहने पर तो सही के ना बनाई हमरा ना मन करला बनावे के और कोई होत नहीं होत नहीं खा त कर बात 4-5 आदमी के साथ तो छोटके लइकिया खा जाले पर मैया खा जाले खटे भरनु आदमी खटी कि दिन भर बैल गाड़ी लेखा एकदम खटते रही मशीने लेखा ठीक कहतड़ू कौड़ी लियाव तू ही बतावा त तनको एथी लागत टुए उनका बुझाता नु कि नैहरा में बाटे त नैहरा में जाके हीरा नहीं मत कोठिया का धान अचार खलिया दीही खइले नहीं खे पहले के बुझाता कि मिलल नहीं खे जुगे आइलिन त धाधाइलिन मैं हणिया पेट धोके आवेली माई त माई माला केतना उम्र भइल बाटे त माला तनी अनगा खइयन त कहाई के खातिया आ छोटा की लइकिया उनको लइकिया एगो लोल्हा बोला के भइल बा लागत कि आगे में मुतवा दीहन जा ऐसे तो करियट लागत कि आगे में मुतवा दीहन जा बुझाला नु कि उहा के ना ही बुझले करियट का जे कौन जात के ही हां तब का करियट मल्ला बिया के हटे हो तन देखी अरे भैया जी के फोन आवता अरे ई त औटा बा कइले बुझैबे ना कहले कि का भइल बा का नहीं के भइल खाली बतिया ली का अच्छा रुक बतिया ले तनी बतिया ले तनी ए दीदी हम तो कोनो बीमारी के बहाना कर दे नहीं होना जा जन खाना पीना बना तन खा ल खा के खत्म कर त ई मत कहिए ना कि दीदी हमरा के खाए के ना मिलल त पिए के ना मिलल आ कहम के हम कपार में बहुत दर्द बाटे हम घर से बाहर ना निकल हमरा के न चिलैबो मत करम रहुआ ठीक बा हमरा कौन काम बा हमरा को तू मच्छी ले मिल हम अपन देख ले तू अपन देख मतलब कि छोटकी से हमरा बस के बात नहीं के आदमी करो धरो आ बूढ़ी बोलावत बूढ़ी करस धरस हमरा बस के बात नहीं खे रोज रोज यही इतना तक हालन जाऊ लोग चल न तनी अचार अपन घर में निकाल के दी ए जा देखो जो लिम के अचार हो रखल बटुए केने गोइल हो नहीं रहे मम्मी जी के घर में ले लो एक जनी हो तो बड़ी बेटी तो काज खबर ले आई हो कबे कहते कि माई बहरिया गइल बानी आयो अभी रे होते पता ना चलो एगो ये लगे चलो दोंगे तेंगे आवत तरी तो बात अलग बा उड़ान पुरान हो गइल तब आवत तरी त इतना टाइम लग गइल अबे से राह देखो तो नहीं अब हमार बेटी आवेले अब बेटी हमार आवेले इहे न बाहू इतनी दूर के बात इहे कहला कि दूर के आदमी चली बाकी नजदीक के ना भाई जे दूर बड़ी के आवे में तना टाइम खइबे ना रे आवे दे आवत ये त खाई मो करे सन तू आई तो खइबे तलु पासे रहबे ओखन को भाई गाड़ी मिलली सन ओकरा काम ले आवे में अपने देरी होला आतना दूर बाटे दूर के बात यही सोझे बाड़ी तब मिलबे ना करे 20 गो रुपया लागे बा कौन दूर बाड़ी अरे मुझे तो सवरिया गाड़ी में पैसेंजर भरिया सन तब से लेवेला सन टाइम से नहीं खींचो तना टाइम से बाइसन खुलही के बाटे हां बबई मोइल बैठल बना रे कौन है कात नहीं के काजन का करते से तेले तोरा खाई लागत रे चल हम लगा देते तेल है ना लगई है जता हम लगा देम रे हम लगा से तोरा के बताओ हमार लाज कावन छी के बा माई के तेल लगावल बुझाता कि हम ले जाता नहीं लगावे में हैं देवरा का कुछ बनी रे आवती है दीदी तो अब आवत त बनी ना ऐसन बतिया दे तोरा जाकी चल ठीक है बात बताइए हमरा के जोन लेके कोई चल जाई बर बाजार है का बर बाजार का तू करे का बाटे अब आई त पूछल जी का बनी हां ओकरे मन ले घरे दुआरा के नहीं के खात ले माई ए माई ननी अरे केनिया माई बिया हो थोड़े फिर का दे कुकुर कुकुरा यहाँ सा माई अरे अरे लड़की की चित कबरी अरे खुश गोल लागता नहीं खुश रखो कहले मना कहले कोली गोड़ ना लगल है हमरा के दोहाना बिन के लिए का रे बुची हां दोहाना बिन के लिए हां दोहाना देखता देखता 2-3 किलो बाटे समझा दे कोली कोले में हमरा गोड़ ना लगी है ज्यादा मामा के गरीब करबी औरी गोड़ के हैला हम बेगावा धर का ले गए कुछ ना हम कुछ ना खाना कपड़ा बा तो माया और कुल सर समाचार बताओ सर समाचार हां घरे कब
वो जाइबे ना करला तोर पापा नहीं खा देले नहीं खा देले भैया रहते नहीं हम बाहर भैया नहीं खा रहा काहे नहीं कहू ना कि मेहरारू छोड़ के जाते नहीं खी ठीक ना मेहरारू है तोर बहिन मां तारी कुल बाड़ी से त भाई को गोड़ धोवा सा पानी पिए के लिए सा तो माई सर समाचार बताऊ जो मुझे जो मैं कुछ बम किनारे खाना पानी तोरा बनल बा तोरा जौन कहबे तो पानी मंगवाओ मामी ले आवा सहेनिया बैठा सा हमारी लगा बा कुर्सी नहीं खिली आवत नानी के गोड़ दबा समझो नानी के गोड़ देखते नहीं किस नानी से गोड़ दबा ठीक बेटा हम दबा ले मेरा तेल लगा तेल नहीं किस लगाओ दे बाहर में ई नहीं के कहत बबुआ कि हमर मौगी तोहनी के तेल लगाई कॉलोनी है करे के झगड़ा ही नहीं ए कई हमारा आंखी के लकड़ी झगड़ा ना री गेली वो तने री बबुआ वही में रसगुल्ला में 2 किलो निकाल दिया रसा चू जाई कपड़ा में हमारी काहे के 2 किलो ले लिए कहानिया की खोइहा सब नहीं नहीं तो शिकायत बाटे का मौसी के नाथुन देले बस मम्मी के ना खींच देले सुनु तोर माई ओने से सिखा के लेके आइले अरे माई हम तो कहनी हां कि तू एक ही बाड़ी आ मौसी का तो 3-4 गो छावना नियर बाना से माई हमर देख हम एक बार यही से हमरा के ना जाने ले अगर हम तो तोरो बियाह होखी त तोर दूल्हा के एक सीट कपड़ा दे दे तोरा हमरा के नहीं के दिया त हमर दूल्हा के दी हन मने करो के दे दे तोरो के दे दे ना तो बोल माई तना मांगला पता आइलू है भगवती जी बड़ी नहीं देख का बनल बटे कुछ बनल नहीं खे बुचिया कहता का मंगवा दे मुर्गा अच्छा आधा किलो ले करे जी पथली मंगवा दी है मुर्गा किलो हम आइए माई लेके चढ़ कहे के ना चाहिए हमने के माई बेटी बोल मामी के बोल कि माई एलबे गोड़ धोबा जाए तू कर दे जो हां तो जाते बनु कर मैं बुझे त हम ही न कहम आई रे माई हमार लड़की दिन भर में 2 किलो मुर्गा खा गले ले दिन भर में कहां जाके सटे लगी कहा जानी हम तो सोची ना कि कोतनो कुलची खियाई लेकिन मोटा जाओ लेकिन मोटा ही ना करे तोरा के केतना मोटा ले देख तो दोहना वहां देख फोर ले त नहीं खी फोर ले नहीं खी खाजी करे फोर के भूजल जाई ले जा फोर ले नहीं खी अरे माई कछु नहीं खी से मिल अब तोरा ना मारदा मारे ना ए जानते बड़ी अब वो जाता तालाब में लोग अथु अब कुल उजाड़ देले बा जान ली तो कछुया नहीं खिसाव अरे हन के मुंह पे मत कहे खिसिया लगिए सा अब ये बना के तनी लेके आई तू हमरा के अरे आई कोई लेके अब उनसे कहब कि तनी जाई हो टोला में लेके आई कछुई वाला फांसा एक बार भेजौले रहली बुचिया कछुई है ना बड़ी सुंदर बनल कुछ का तोर दे गुदरा न गइल बाटे ऐसे कि पतोहिन के हाथे खइली है ना यही से तू रह याद ना आवेला बेटी के ना पतोहिए तो कुल भइल बाड़ी सब तोर चल बड़ा तो शिकायत सुननी लेकिन कहब नहीं कहबी कि ये कुल कहती है चल निकल आए भगवान ना कहम लेकिन तू कहबी चल का करी दोहना रुक ध दे हेनिया दादा के निकल के भागा समझ बाक दोहना निकल के भागी तू कहू तू चल अरे राम गोल झगड़ा मत करे लगे गोल बिया तो बड़ी झगड़ा होनी है से लड़की त ठीक है ना बा सिखावत सहूर गोड़ लागत नहीं भाई ना ठीक बनी अपन बतावा ना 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 हाँ आगुल बाड़ी कहत रही ना कि आगे वाली बाड़ी तोरा खड़ा था कि हम मजाक करता नहीं और कह दियनु ना आइहन अगर कहन कि 4 दिन के अंदर आए को तो 2 दिन के अंदर आ जाए लेकिन जरूरे आइहन जल्दी सुनो चल जाए तो छोड़ दे ना रे हम ना आई आइहन कहे ना ए कहां जाए के बिया या को दीदी या तो जाना तनी क्या गुलाब दिया सुनाइला हमारा सुनाइला ठीक बारे में रखो फोन रखो ले जाए थी मीठा पानी ले जा पिया तो हां जहां जीव ठीक नहीं खे जीव में का हो तारा किदन का होला अपना घी पियो तो तारा जीव में का हो गइल कहत नहीं जीव ठीक नहीं त काहे का बते के 4 बते क्रियले बानी चलो बढ़ा दिया और पावर का पावा बढ़ा दियो जीव बढ़ा दिया भर तक पेट खराब हो छेरत रहियो ये न तारा का नाम बा ढेर ना बोलने का मन तारा खिया पे में कमी कइले मैं तो कहता हूं जीव ठीक नहीं छे है हां काहे ना 4 दिन 10 दिन बाद के बहिन जी गिरा रहती है खाए पिए में कमी कइले बानी खाए पिए में कमी कइले बानी ना हमरा के राजा का गोड़ मिल गुल बटुए हीरा मोती मिल गुल बा सब ना खिसिया के का कहि दीदी हो तो कैसे अगर मौगी करतिया हैं एमे रसगुल्ला ले लिया 2 किलो कहतिया एकरे रसगुल्ला वाले पानी पिया दो
हैं अपन मिक्सचरवा दे देबे हमारा नहीं देवे के जीजा के अपन देत रही बहन के हम ना देम 10 दिन 5 दिन पहले मैंने ओकरे के पानी ना दियाला तो जोन करे के बाद में अब करी पहला बात कर सुन ली का? मुर्गा मछली के तो टंट घंटे लगाई मत हम ना बनाई के हम तू ना बनेबू तो हमार बहिनी हमार काहे गोड़ हाथ नहीं खे हां बहनिया के बेटा बनबे करे हमरा के बेरी हम पड़ जाए तो हमरा खाते एक गिलास पानी ना उठेला जंगरे ना रहेला तो मैं तारीख भूल लग जाला माने पड़ जातू तो ये चलले ना जाला तेल लगा दे आ कुछ होखबे ना करेला काहे ना होला का कुछ होखेला बीमार रहलू तो का करी हम कैसे करी हां तू तो कहता नहीं ठीक चूल्हा तक तनी करे माछ लगा तो अचियो ना लागी ना ठीक बा बीमार रहे तो करम हम ही सब करम तू कुछ मत करी ह हां कहिया त कइले बने कौन त काम रो कइले बने नु आ ओ दिन एक गिलास पानी मंगनी करे के त ना नु आइए हे जगह करता गोला तो नहीं हो मम्मी जा मुर्गा लिया जल्दी मुर्गा खाइ दे ए मुर्गा ना बनी हो ई कैसे बोला ताड़ू अबे 10 दिन पहले ही ना खइले रहू ई भूखे लेना खा ले 10 दिन पहले ही ना खइले रहू फिर मुर्गा खइबू काता ना बोला तब हो तू ए चुप रह ना बनी मुर्गा अभी मीठा ना पानी बनी मुर्गा तो मीठा पानी का पिए के कौन की विलायत से विदेश से दूसर पे आवत और तेरे के मीठा पानी पूछा सिखा के नहीं खेला खले ऐसे तो मौका कपार पे चढ़ तू साज दा तू हमरा के साज दा देखो देखो माने उसाजा आइल बिया कि मामा का आइल बिया और मैं मजाक कर लिया वा जन कर ली लेवा ते रुक जो काने के ले मुर्गा के काने के करे दी आगे। पकड़ लेके आवा तू तो भीतर रही अब कतना करे जा खइबू हमार सौसे करे जा खा गुलाब का खइबू हो करे जा खा दी तो है जे रह तू का भाई का पटर पटर कर ताड़ू वही में कहता ना बोला चुप रहा हो ना बोले के कुछ ना करो देख ले कुछ ना करो चिढ़ाई रहती है। जल्दी बना तू जाके जल्दी ले आवा अरे हम जात लेवा तने एकर बात उहे ना बने कैसे ना बने हमहू देखते बनी ना बने तो खाइबो ना कर एकर बात के बुरा ना मानी एकर बीपी हाई रहता चिड़चिड़ाई रहती है ना मने पागल हो गइल बहिनु पागल माने पिलुआ हो बस ओकरा माथा में अंदर ना अच्छा अब तक पागल ही कह वो खातिर कहबू तो हम बुरा ना मानम हम ना हाँ, मानम पागल ही लेकिन उ कुछ में बोली नु तो जन हेतै पगला गुल बेकर दिमाग काम नहीं करत इससे बोलत है उल्टा सीधा ना खाना पागल खाना न बनई हम ना खाना तो बनावत है खाना बनावत है खूब तो बढ़िया तनी बनवावा चाप के खाइन जाए हां ना बनाई तो हम बाइनु रे हम कमाता नहीं हमर गोड़ हाथ में ऐसे तो कनी जात नहीं तो निकाल सुन ले कब जाई ना हम कनी हमर के दुगो फराक किन दियो दुगो फराक हां ठीक है बाटे कौन मम्मी के नीमन साड़ी किन दियो देखो तोरा कैसन साड़ी पहन लेबी हां कौन कौन फराक पहनबे कौन कोवन फराक जोन बाजारी मिली हुए न पहन हां नाम हम कौनो नाम ना होला फराक फराक के नाम होला अच्छा ठीक बा तोरा फराक की ना जाई अच्छे हां और कुछ खाए के जौन मन करे कहिए ना हां हां कहा बा आओ तो कहा पापा भाई मामी हां छोटकी मामी तू तो बाई का नहीं हो इसका नहीं जानते बे तोर पापा का करता नहीं घरे का करत हम जान नहीं खाऊ त बाहर बावन तो बाहर माने के पैसा से बुझा नहीं कौन करत हन ना कॉलर ने हमें पैसा देवे के मोबाइल के किस्तवा भरे खातिर अभी तक देलो ना पहिले पर फोन लगाई तू तो का दी हो कॉलर हम रे अच्छा जा तू लिया वा जा लिया पहिले हम जा तनी ठीक बा धो देनु हां जा ले जो एमे धो दे एकरे घरवा में निकाली जा। मीठा पानी ले गुलिया जो पी लिए पानी तू हां जा जल्दी हां इनका के पैसा दे हमारे पापा हां मैं लगी इनका की के करे ये ले लिया हमारे पापा पहले पैसा कनिया दे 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 तोर निकाले नहीं खेलू रहा हाय हाय के खाई बस गुदे गुदे हम गुदा ना खाई ना हमरा कमाई शुरू से जाने ले हम ही कुल ना खाई ना कौन पीस ले ये दादा बुचिया बोल बोल बोले कौन पीस लेबी पाख लेबी कि पैर लेबी आ कि लेग पीस लेबी कि घेंट लेबी बता जल्दी बता अरे दे ना हमारे के गुदा दे गुदा गुदा हां तबे तो गुदा आई हमारे देह में ई हो बात सही है कहतड़ी खो खो मामा का धन खाइल जाला खइले में त कुल बा बोली मम्मी आजी हम निकाल के ना देती बची नु हम छोड़ा में बची तो खा लियो ठीक बनू आई हो दादा मैं जुठवा हम खाई ले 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 कुल मामा कुल गरीब होला सा इयो नहीं के पता आहे कौन पिसिया ले आई है सुनो पथरिया रखले रहियो ठीक ना लेग पीस ले ले लेग पीस हां ले ले खाई जा खा ले ना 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 अथुआ ले तनी रू गोड़ावा ले तनी रू गोड़ावा केनिया बारे देखा तो होता का तो में घचा घचा लबर लबर कइले बानी जी हम निकाल घचर घचर ए ताक वाला बने के चुपचाप रह खाए दो घचर ताकत नहीं खी त कौन पिसिया उरी ले रे बोलू आदमी के मीठ बुझाते नहीं खे कि कौन पिसिया ले हीरो तनी मार टूटता कि ना अरे मैं हमारे खातिर होइल बा केकर तो का हमनिए खातिर रुक पखिए ले तनी पखिए हां जूस दे ले ले लड़की हमार खइला बिना तो एकर मन छप ले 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 दो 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 हां ढक अरे मसाला भुला गनी नीक नहीं खूब बनावले टमाटर नीमन नहीं खेत और सीझ
अरे राम हो राम खइला में ना के खाई जा लबर लबर मत खइले ना पुत भतार पे पेटवे भौजाई माई हमरा के फूल नियर पोसले बिया ठीक ना उतना तो हम लोग का मातारी ना पोसले होई ठीक ए दीदी एगो बात पूछी रउआ जे इतना जे चाव से खात नहीं हो जे ससुराल में खात हो कम की ना नमक छिड़का निक ना बा माई ओ अभी खाने खातर बुचिया खात नहीं रौरा मुंह काहे कलावतनी मुंह चलावतनी कि पूछ मातारी कबे का बनल बेटे मातारी हमके ह एक गुदा तोर पतो ही निकले वाली मातारी ई पीस हम ना खानी रे बुचिया आई हो दा तन छिड़का तन छिड़का बस तनी हमें मिला दमन तू कथि जाला ना जे देला ऊपर जदार होखेला अच्छा ये तो हो हेउंगा नहीं कौन निमन थोड़ी बड़ी जा आई हो गने हां आदमी अभी थोड़ा नहीं खेल कुछो का माई मुर्गा एक पीस बान खा पर खा अभी पूछा तर कि पानी ले आवतानी हम कहे कि भूजी है तबे चला माई रे कुछ कहो ना नी मामी के बनावे नहीं खेत कब नीमक के एथी रहता बेसी मारे है वहनी के मुंह पर वहनी लेखा बतिया नहीं किस त कैसे कहतिया नहीं रुक जाई घर में त कदम ये ना हम त लाला चचनी पड़ल बानी ओही पर तनी देखा मुंह संभाल के बोला ठीक बाटे ना जैसे बुझाता के मातारी नहीं ना अच्छा यही घर में खा आदमी नहीं के मम्मी जरूरत गजब बतिया त खा लेबे तो देखो के अहमियत नहीं के सुना ससुरा में हमार नहीं के बोले के हक लेकिन नैहर में हमार भरपूर बा नहीं अरे में दो चार कट्ठा लिखा हूं का हक बा लिखा एही में तोहरे में बटवइबे करा छटपटा जतरू सता ऊ बतावा सकते ए भगवान मैं मुंह में डुबा के फिर बहरी निकाल देता नी गोड़ा रे पोटी पैर है ना पैर हो को खाए के बाटे बताओ ना मेहनत करे में इनकरा खाती नु त ये करे खाती आइला त खाती के नहीं अब ऐसे बोलता चुपचाप रह अरे कुछ खाए जी घोटले जाता नी का है नानी अब चल सोना की दुकान पे चल चलो अब चल सोना नानी का हसूलिया तुरवा दो बनवा लो ले जा माई रे हवे खाती रखले बानी ये करे के दिन करे मैं खा वो तो पन्ने मुंह अरे अच्छा ई बताओ त मुर्गा आइल हवे कि चला आइल बे लड़की त बनी त अपन खइह स का हो गइल? जब खाली लाइक ये कर पेट बा आय दादा। कबे ला खातड़ी कि ना छटपटा गोल बे हे भगवान आई हो ते चुकी लड़की भी हाथ ना खाती है है मेरे मत मार के बोलो चलो कि नहीं निहारिया मत अरे तारे कर तारू आके निकल ले हम जान जाई एकरा गांव में बोलावत नहीं खसना हो जा जाती है तब मिलत नहीं के खाए के एकरा यही से चलो उठता ये जितने जाते ने अपना गांव में बोलाए रे ना त नहीं हम देख हम जाना तो मारा बेहिला नु तो पेट्रोल फेंक दे जानत नहीं कुछ खाली कोहेली स नैहर में पूछ नहीं खी आ नैहर जातानी खो निकाल के खो दीदिया निकाल के खो पर ले ना हो ए जाय ढेर ना खाई माने पेटे भर ना खाई कि पेट ना माई ढेर ना खाई 2 से 4 पीस खाई ना उससे बेसी ना खाई ना जातारी लेकिन लोग के हम ढेर ना खानी हम 4 से 5 अच्छा तो खो ना रे वो अपन का तकारी बनाओ सर बुचियो खाइल बनी तो उन खइए ना तरे तू अपन ले लिए तू मैं घूम खा के उन खत्म कर अबे बताओ सांझी का बनी है का खोज दे हां बताओ ई जा के लिए सही तनी ता आवत नहीं हम पूछ ली का कहती का दे दे माई से ना मछली का सेट मंगवा बबुआ का? माई बनाइले खूब निमन ठीक है बा। आ मुर्गा का सेट दोनों का सेट रिएक्शन ना कर रे ना करी मामा हां फेरा को कहिए कि न तब फरक काल चली है ना खाना ना खा के सुबह हैं हम बोला देखती भाई बोलावती है तब चल जी बबुआ हमरा के मन से आराम से पहुंचाइयो गाड़ी बुलोरो क के ठीक ना ठीक है बा बोलो पकाओ चलिए भैया तू 4 दिन रही हो कब आई हो हां ओइ जरा रहिया बनाएम जब दाल भात पकौड़ी खइया पन रही हो तोर फुआ आई रे तो गोइल की दिया कोइली हम गोल दिया जी हां वो दिया आवे के आओ तो मामा नो हां रुक जाओ भाई निक मिलल लेकिन हो जाए निक नहीं खिसा मिलत कहू पैसा के नहीं खिसा मिलत भौ जाए तोरा तो साड़ी किनवा लेम जान तो हां ठीक बा महंगा किनो महंगा ओ शीशा का नागवा लागल बाटे वो लेकिन समझानी त का देखेनी जौन टांगर रहला उहे उतरवावेनी इहो बात सही है कहता तो हम तो जनता ही